दिन में। राधे राधे, जय श्री राम। स्वागत है आप सबका हमारे अपने एक नए छोटे से व्लॉग में। और आज के व्लॉग की स्टार्टिंग कर दी थी मैंने काम कुम करके। काम कुम मेरा सारा ख़त्म हो गया था और अंशु भी स्कूल में जा रहा था और बाकी का काम कर करा के फिर हम चल पड़े थे बाहर, क्योंकि आज जाना था मेरे जेठ की छोरी का बेरा लेण। बेरा तो खैर उका पहले भी हो, क्योंकि ऑपरेशन होए कई दिन हो गया, उके पैर का ऑपरेशन हो रहा है। तो फिर मैं बताऊँ थी कि आज मैं अपने गाँव का छोटा सा व्यू दिखाऊंगी आपने, क्योंकि घर तै बाहर मैं कदे व्लॉग बनाया ना करती। आज पहली बार अब घर के बाहर का हल्का सा व्लॉग बनाया है। और यह है मेरी मौसी का घर, इसमें लाग रही थी जामण का पेड़, तो मैं वो दिखाऊँ थी कि कितना बड़ा जामण का पेड़ हो रहा है। और मैं और मम्मी दोनों चाल पड़े थे। और ये स्यामी भैंस खड़ी थी और आड़े स्यामी है जोहड़, जिसमें कि भैंस भूस नहाया करे थी। और न्यू लगा लियो, म्हारी भैंस्यां का स्विमिंग पूल है। सारे गांव की भैंस भूस जावे तो इस जोहड़ में जाया करे। थोड़ी सी दूर चाल के चौराया जा और उड़े मेरे जेठ का घर है, जिसका कि हमने बेरा लेके आणा था, क्योंकि उनका ऑपरेशन होए तो कई दिन हो गया था। उके पैर के में दिक्कत थी, एक पैर उसका चाल्या ना जाया करता, वो मतलब एडी उठा के चालना पड़ा करता, नसां में दिक्कत थी उसका, तो उसका ऑपरेशन हो रहा था। तो कई दिन हो गए थे, वो तो फिर बोली कि काकी, मेरा बेरा लेण ना आई तू, बेरा लेण ना आई। मैं कहा, चल मम्मी, आज तो मैं भी चाल पड़ूँ हूँ। और मम्मी का भी एकली के जाना बस की कोनी, तो मैं कहा, चल दोनों चाल पड़ेंगे। बोली, ठीक सै। तो यो हमारा छोटा सा गांव, पर जितना छोटा है उतना ही बढ़िया है, मतलब फालतू के दंगे पड़सड़ रही से अटल पटल ना होया करे, बहुत बढ़िया गांव है हमारा छोटा सा। और यो था मेरा जेठ के का घर। जाके हमने गेट बजाया, उनका है छोटी सी पिलिया, मखा कदे पाड़ ना ले, डर लागे था। बोली, ना काकी, ना पाड़े। मैं कहा, आजा। तो मम्मी फिर देख्या तो या तो पढ़न लाग रही थी, मेरी जेठानी तो लांबी पसरी पड़ी थी। मखा के हो गया, हार गई के? बोली, ना, पां में दर्द हो है। मखा तेरा न्यू ए रहना है किते न किते दर्द। तो जाके मम्मी भी बैठ गई थी, मैं भी बैठ गई थी, दोनों जने बतलाए, 1-1.5 घंटा बतला के फिर मन्ने इनती चाह बना दी थी, क्योंकि मेरी जेठानी भी लोट रही, मखा तू आ रही, तेरा पा दुखे है, और लाडो का तो म्हारी का ऑपरेशन हो ही रहा है। तो मैं कहा, चल मैं ए बना दूँ चाह। तो मैंने इनती दोनों ती चाह बना दी और चाह चू पी के फिर आ गए थे हम घर ने। घर ने आए तो इतने वंशु के भी आने का टाइम हो गया था स्कूल में, तो वंशु स्कूल में तै आए पीछे इन्ने थोड़ी देर मस्ती करी। मैं कहा, चल के खाओ पियोगा, कपड़े बदल ले। बोल्या कि मम्मी, दुकान की चीज़ ल्याऊँगा। मखा दुकान की चीज़ तो ना ल्याणी, पिटाई हो जाओगी। फिर बोल्या ना, फिर मैं कहा, चल जूस बना दूँ तेरे ती। बोल्या ना, कुछ खाण का। तो मैं कहा, नाशपाती खा ले। बोल्या ना, और कुछ खाण का। मैं कहा, और कुछ खाण का यो है, मन्ने बेरा तेरा कुछ ना कुछ तळ्या पळ्या चाहिए तन्ने, और वो आज मिला कोनी। क्योंकि रोटी खा के राजी कोनी, इसने और कुछ अटपट चाहिए करे खाण ने। तो आज मैंने इसती जूस बनाया और साथ में इसने नाशपाती खा ली थी। फिर लाग गई थी मैं इसका स्कूल का काम करवाण। स्कूल का काम इसने आज थोड़ा ही करया था, क्योंकि नेक्स्ट डे इसकी छुट्टी है। तो ये बोला कि मम्मी, आज मैं थोड़ा ही काम करूँगा। मखा चल एक आध कापी का तो कर फिर, क्योंकि यूटी भी है। तो ये थोड़ा बहुत काम करके फिर यो चला गया था बाहर ने। मैं लागी थी अपने और कामां के, मैंने भैंस भूस बांधी, उनकी मच्छरदानी लाई, क्योंकि आज मच्छरदानी भी ला दी आखिरकार। वैसे कि एक हफ्ता हो लिया था इनने बेचारी माच्छरां में कूद्या करती, पर आज तो इसी आराम तै खड़ी थी, इनका तो जी सा आ रहा था, जणू तो माच्छर हो भी ना घर में, इसी हो रही थी आज तो ये। और मम्मी लागी थी अपनी एलसीडी में कथा सुनण, जो कि इस टाइम पे उसमें ऐड आ रही थी। तो इस टाइम पे मम्मी अपनी थोड़ी बहुत कथा, भगवत कथा या और कुछ वे सुन लिया करे। तो वे मन्ने मम्मी की चला दी थी और मन्ने अपने कर दी थी खाणे पीणे की तैयारी, क्योंकि टाइम हो गया था, 5 एक का टाइम हो लिया था और ये इब ड्यूटी पै तै आए ना थे। तो मैं कहा, चलो मैं अपनी इतने सब्जी सुब्जी की तैयारी करूँ। तो आज बनानी थी पेठे की सब्जी। तो मैंने अपनी सब्जी सुब्जी काटी पीटी और सब कुछ तैयारी करी। इतना फिर ये भी आ गए थे ड्यूटी पर तै और कामां की तैयारी करी, क्योंकि काम छोटे मोटे घणे ही हो जाए एक रोटी सब्जी की गेल भी, क्योंकि वह दूध दाध म्हारा होता कोनी, तो फिर भी वाह बात बिना दूध दाध होए भी छोटे मोटे काम तो चाल ही जाए। तो मैंने अपनी सब्जी की तैयारी कर ली थी फुल। फिर मैं लागी थी सब्जी छोंकण। इतनी देर में एक मोर आया और म्हारे एक खिड़की है जो जीने के में लाग रही है और उसके में शीशे में कहे ना, मतलब दूसरी साइड अपनी शकल दिख्या करे। तो मोरां ने उनमें अपनी शकल दिखे तो मोर न्यू सोच्या करे कि दूसरा मोर है, वे उसको चोंच मारया करे पट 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 पट। उनकी चोंच में तो खून आण लाग जाए, पर वे चोंच मारनी बंद नहीं करते, कदे पंजे मारेंगे, कदे चोंच मारेंगे, भूंडी ढाळ लागे रहेंगे एक साथ। तो एक बार तो मैं भजा आई थी ना, और कित उड़ गया था यो, पर उन्हें न्यू देख ली, हाँ, आज या घर में एकली है, क्योंकि मैं वंशु ने भेज दिया करती। तो उन्हें सोची, आज तो या एकली फंस रही है, आज तो ये रेल बनानी है मोर ने भी। दोबारा फेर आ गया वो उल्टा और फेर लाग गया चोंच मारण। तो मैं ऊपर जाकर उन्हें फेर, उन्हें जीने में तै न्यू बेरा पाट गई कि वा आ गई, तो पहले दूर भाज गया, हाँ आ गई। फेर उड़न खातर आगे आगे भाज लिया, दूर भी ना जाण देवे, इन्हें पहले इतना बेरा पाट जा। और म्हारे गांव में मोर बहुत घणे हैं भाई, किसे किसे गांव में न्यू कह दे मोर कोनी, मोर कोनी। म्हारे गांव में तो सुबह शाम किसे की छात पर देख ले, सब के नरे मोर पावेंगे। मोरां का तो डोह लाग रहा है इस गाम में, क्योंकि म्हारे गाम में बंदर कोनी, इस मारे मोर घणे हैं। फिर मैं दोबारा गई तो यो फिर उड़ गया। फिर मैं इन्हें दूर ती उड़ाई, दो तीन घरां तै परे नै जा लिया था यो। तो इन्हें उड़ा उड़ू कै फिर मैं उल्टी आई। फिर मखा चल आज पेड़ां नै भी देख ल्यूँ हूँ, क्योंकि 2 दिन पहले ये लगाए थे। मखा चल किसे के चाले के ना चाले, अर क्योंकि यो एक हार सिंगार का था, इसके यो लगाया जब इसके पत्ते कति मुरझा से रहे थे, मखा कदे सूख ना जा, पर देख्या तो सूख्या कोनी, यो बढ़िया चाल गया। इसके और नए पत्ते आ गए, जो पुराणे पत्ते थे वे सारे सूख के पड़ गए, और जो नए पत्ते थे वे सारे काचे काचे नए पत्ते आ गए थे। फिर नीचे आके मैंने फिर अपनी सब्जी सुब्जी छोंकी, ये सब्जी काट पीट रखी थी, पर छोंकणी छोंकणी थी, या छोंकी इतनी देर में फिर उल्टा आ गया। मखा आज तो इन्हें मेरी रेल बना दी, तीन बार ऊपर नीचे चक्कर कटवा दिए इस मोर ने मेरे, पां कती रह गई थे आज तो। मखा इतनी तो मैं सारा दिन में भी चक्कर ना काटूँ ऊपर नीचे, जितने कि इसने मेरे आज इब्बे कटवा दिए। फिर मैं ऊपर फेर गई दोबारे तै, ऊपर जीने में जांती ए इसने फेर बेरा पाट जावे कि हाँ आ गई है। तो मैं पहले जीने में ही खड़ी होगी, मखा देखां यो जावे के जावे के ना। गया यो भी न्यू देखी गया कि आवे है कि ना आवे। फिर मैं ऊपर गई तो इतने फिर भाज लिया। मखा भाई आज तो पूरे जी से ले गया मोर मेरे। तो गई तो यो फिर उड़ गया। उड़ के देख्या तो पर इब की बार तो अच्छा धड़ाका उठ्या था। मखा इसा धड़ाका क्यां तै उठ्या, के करया, तोड़ दिया के शीशा? शीशा देख्या तो शीशा तो ना तोड़्या, उसके सहारे हमने टुकड़ी लगा रखी थी। मखा या खिड़की बार बार मोर न्यू मारे तो बंद ना होवे। देख्या तो वा टुकड़ी ए तोड़ दी। मखा कर दिया काम आज तो, क्योंकि पंजे मारे ना, पंज्यां की गेल वा टुकड़ी पड़ गई, पड़ती ए वा टूट गई। और पंजे मार मार इसने जो शीशे के ऊपर जो लाकड़ी लाग रही होया करे ना, शीशे ने सपोर्ट करण ती, मतलब शीशा ना लिकड़ के पड़े, वा लाकड़ी भी तोड़ दी थी पंजे मार मार। मखा कदे मखा दिखे ढंगी शीशे ने तोड़ के गेरेंगे, ये तो ना छोड़ना। और इनके ना ये मार मार चोंच, ये देख इतना वो लाग रहे हैं, पंजे मार मार, पंजे मार मार, इसका इतना वो कर दे न्यू, वो खून भी आ जाए इनका, पर मानना कोनी मारण तै, न्यू ए मारी जावां इसका। मखा यो तो अच्छा बेगन होया, ये भी खिड़की ने तारण के भी कोनी, राखण के भी कोनी। फिर मैं दोबारे तै फिर उस खिड़की ने खोल के और उसके टुकड़ी लगा के आई, मखा खुले पीछे उनने अपनी शकल ना दिखेगी और देखां ये मान जांदा। पर रासा यो हो ना कि या खिड़की खुली रहे तो फिर जीने में तो बारिश का पाणी आवे है, इस मारे हम इसने बंद रख्या करें। फिर मैं नीचे आई तो इतने मम्मी भी आ गई थी। हाँ, मम्मी अपनी जोत बत्ती करण लाग गई थी। मैं फिर अपनी सब्जी तो छोंक दी थी और खाणे पीणे की तैयारी करूँ थी। और इस टाइम पे हो गया था मम्मी के भजन चलाण का टाइम, क्योंकि मम्मी की जोत बत्ती का टाइम होया और उस टाइम पे सुबह शाम दोनों टाइम भजन चाल्या करें फ़ोन में। तो मैंने चला दिए थे मम्मी के भजन। आज के व्लॉग में इतना ही, फिर मिलेंगे एक नए व्लॉग में।